Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. काल जे वादळ आले राती आणि वादळा वांगडा जे वारे आले आणि पाऊस या पावसान खूपशे नुकसान पेडणे वाठारांत जाल्लेले असतात आणि तुम्ही फाटल्यान पळोवंक शकता जे लोकांनी भाजी घातलेले शेत जमनीन आणि वांगी म्हणा भेंडी मिरसांग हे खूपशे जे उत्पन्न आशिल्ले ह्या उत्पन्नाचेर खंय तरी इफेक्ट जाल्लेले असतात. शेतकऱ्यांचे खूप नुकसान जाल्लेले आमकां पळोवपाक मेळटा. सरकार म्हणटा आमकां उद्योग करा, हो असलो उद्योग करून आमी मिरसांगो लायतू, भाजी घालतू आणि ही आता वयर चडतू. हेतून आता कांयच ना ह्या रोप्यांनी. पयलीं शाप गेला म्हणून वखाद मारलं, आता ह्यो वारो पावस इलो आणि ह्या शापच गेला. हेतून मी खाणीभर मिरसांग करी म्हटल्यार हेतून म्हाका आता कांयच ना. हेतून काय तरी सरकारान आपलो उपाय काडपाचो आणि म्हाका काय तर आपला दिवपाचा. या तुमची हे भाजीपाला हेतून तुम्ही जगता सगळे ह्या भाजीपाल्यार ह्याच धंद्याक भात आणि हे भात शेती आणि ह्या करते. सारखी नुकसान अदमास कितकी झाली तुका? हे नुकसान म्हाका शापच जाली. म्हाका आल्या पोटभर सुद्धा मिरसांग मेळांक ना आणि हे माझ्या पोरसाची अशी वाढ लागली. आणि कालच्या हे सायक्लोनान काय झालं तुझे? हे सायक्लोनान सगळं गेलं. ती वय गेली, हे खूड गेले, वाली बी सगळे खूड बीड सगळे हे पडले. वालीचे हे सगळे पडून गेले, हे सगळे पडून गेले आणि म्हणून म्हाका मिरसांगय ना आणि काय ना. कसो मी धंदो करून घेऊ? काय ना सरकार सांगता धंदो करा, शेती करा. शेती करून हेतून काय म्हणून म्हाका आमकां मेळटलें? ही आता मिरसांग मी लायली, सगळी माझी मिरसांग गेली आणि हो वारो पावस इलो आणि तेतून छाप गेली. कांयच ना. हे बघ, हे आता मी इतके आता सारा मारलं, एक पोती सारा हाडलं, 5 तरेचा सारा हाडून घातलं आणि हेतून ह्या रोप्यांनी माझ्या कांयच ना. मी सारे किती सबसिडी सरकार किती कांयच म्हाका मेळना. सारे कसे पडटा तुका? सारे 100 रुपया 35 रुपया खूप म्हारग हाडून घातले. 5 तरेचा सारा हाडून घातले पण हेतून कांयच उपयोग माझो जालो ना. इतके हाडल्या परवडटले पण हे तुमका नुकसान झाले. इतके हाडलेले जाल्यार मी सुखी आसतले असले म्हटल्यार ही म्हाका नुकसान जाल्ली आहा. सरकारान बेगिना दिवपाचे म्हणटा ते. हे सरकारान काय तरी हेतून म्हाका काय तरी आपला समाजपाचा. त्याचबरोबर खूपशे घराचेर झाडां पडलेले असतात आणि जे व्हेकल पार्क केले ते घरा भायर त्याच्यावर सुद्धा झाडां पडून खूप भरपूर नुकसान काल राती जे पाऊस आणि वारो आयले त्यातून भरपूर नुकसान पेडणे वाठारांत जाल्लेले असतात. एकंदर काल राती जे 9:30 सुमार जे पाऊस पडपाक लागले पेडणे वाठारांत ते रातभर काही वाठारांत लायट नाशिल्ले आणि उदक सुद्धा सप्लाय बंद आशिल्ले. एकंदर पेडणे वाठारांत रातभर लायट शटडावन आशिल्ले. प्रुडंटा खातीर पेडणेच्यान मकबूल माळगीमनी.